केंद्र म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में उनकर कार्यकाल के 9 बछर पूरा होए के उपलक्ष्य म भाजपा डहार ले प्रदेश भर में प्रबुद्ध स्तरीय जन सम्मेलन के आयोजन करे जात हे। यही कड़ी म कवर्धा म घलो एक आयोजन करे गिस, जेमा प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, राजनांदगांव के सांसद संतोष पांडे, पूर्व मंत्री चंद्रशेखर साहू अउ भाजपा के दूसर पदाधिकारी मन मौजूद रहिन। ए बेरा म पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह किहिन कि पाछू 9 बछर म केंद्र सरकार के यही उपलब्धि हे कि कोरोना जैसन कठिन समय म सरकार ह वैक्सीन बना के लोगन मन ला फोकट में दवाई उपलब्ध कराइस। उहें, गरीब देश मन ला भी फोकट में वैक्सीन उपलब्ध कराए के काम करे गे हे। संगे संग जन कल्याणकारी योजना अउ लोगन मन ला मुफ्त में अनाज के योजना के साथ कतकोन ऐसे कार्यक्रम करे गे हे, जेखर ले प्रदेश के संगे संग देश के भी लोगन मन के भला होए हे। डॉक्टर रमन सिंह के कहना रहिसे कि 9 बछर में जोन काम काज होए हे, ओला भाजपा के कार्यकर्ता मन गांव-गांव म जाके लोगन मन के तीर म गोठियात हें अउ पहुंचात हें, जेखर ले अवइया चुनाव के पहिली लोगन मन ला केंद्र सरकार की उपलब्धि के बारे में विस्तार से जानकारी दे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।